संगवारी हो, आप मन ला मजेदार चीज दिखाहूँ। मोर दीदी भी हर रुपया ला पहिन के घूमत हे। जब से आए हे, मैं अचानक अभी देखे हंव। तो संगवारी हो, मोर मइके के सब आ चुके हे और आप मन देखो कोन कोन आ हे। मोर सब बच्चा मन एक एक करके निकलत हे नाना के पास, और ओकर नाना लाए बर गे हे। अभी रात के बजत हे 11 और 11 बजे पहुँचे हे। ये मोर बड़े बेटी परी और पापा जेन ला पाए हे तेन मोर दूसरा नंबर के बेटी हे। हैप्पी होली। नहीं, ये की बर दीदी आत हे। सो रहा था बेटा, थक गया है इसमें। कैसे रहिस दीदी सफर? अरे भयंकर थक गया। अरे सच में हम लोगों को तो कुछ कुछ मिल रहा था। हाँ? मिला था कुछ कुछ। क्या? हाइना देखे रास्ते में। हाँ, हाइना और वुल्फ। अच्छा, सही में? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ये मोर हरे सेकंड नंबर के दीदी और ये मोर बेटी गौआ। ये पापा, हमू दूध ले आए हन। चलो, आप मन ला गाड़ी के पास ही ले चलथंव। भांटो, लाइट को काहे बंद कर दिए? ये परम पिता भांटो। करंट मारते मारते आए हम जब से। अरे दादा रे बंटी, कान तो झूल के टूट जाएगा यार। हैं? कान तो झूल के टूट जाएगा। 11 बजे, 12 बजे आना था ना। अंदर में एक और बच्चा है हमर बेटा अंकु, और ओती बर बड़े दीदी। बेटी कु, अले बेटी, ईशु कौन आहे? ये अंकु बेटा मेरा, अंकु, ये मोर अंकु बेटा हरे, ये मोर पीहू बेटी हरे, ये गौआ हरे, ये दोनों भाई बहन सब। माहौल दिखाथंव आप मन ला घर के। ये मोर जीजू बाहर, दीदी भी बैठे हे, सब बच्चा मन। थोड़ा चाय के चुलुक लागत हे, चाय पिया दो। आए हन सगा त। अच्छा, मैं हस ए वीडियो बनाहूँ के दिन भर से वेट, रात के 12 बजे आत हो। कैसे करबे भाई, सगा पहुना मन के टाइम टेबल के ठिकाना नहीं रहा है, का करबे? हाँ। रात के 11:30, 12 बजे थे, मोर बेटा सब इतना खेलत हे। संगवारी हो, आप मन ला मजेदार चीज दिखाहूँ। मोर दीदी भी हर रुपया ला पहिन के घूमत हे। जब से आए हे, मैं अचानक अभी देखे हंव। और एमन चाय पिए के फरमाइश करत हे। इतना रात को चाय काबर पीबे दादा? सफर के। चल रे दादा, दिन भर से हम खाए नहीं हन, एमन टिफिन ला अपन खाए नहीं है। ये है आलू के पराठा और ये है पनीर के सब्जी। तो घर में जिन मूली भांटा बने हे, तेन ला दीदी मन खाही, और ये जो आए हे, ओला मैं खाहूँ। ए, लइका मन बर अभी मैं जूस बनावत हंव ना। ये क्या बनते? फुल पार्टी। पता नहीं वो दिखा था नहीं, कैसना आदमी वीडियो ये दे, इसमें जरा बनते। नहीं, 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 नहीं। अरे, ये पार्टी है ना। कल भी तो, कल के लिए पूरा पार्टी है। देख, बताऊं, जीजू है ना, पूरा छोटे मामा है। अरे, कौन लाइस मोर बच्चा के? ओकर माँ। ए ले, ए लौड़ा, जाओ ऐश करो, जाओ ऐश करो, सब भाई बहन पियो, जाओ। फुल पियो बेटा, फुल पियो। एक गिलास। तू दी घूंट डालो, फुल पियो। गिराना नहीं बेटा। जल्दी जाओ। खाना भी तो खा। संगवारी हो, ए हरे मोर सबसे छोटे बेटी। जेकर नाम है प्रीति। कुहू, ये। ए नाना भी रे। ये हरे मोर बेटा अंकु। सब घर के बाहर अंदर इतना भीड़ है, पूरा सामान आहे और ये गद्दा वगैरह भी आ गए है, ऑर्डर जिन करे रहे हन पूरा, और बाकी एमे बिछा दे हन, बड़े दीदी सामान ला निकालत हे। ये मोर बेटी खेलत हे। संगवारी हो, आप मन ल पता नहीं, रात के 12 बजत हे, लेकिन ऐसे लगत हे कि शाम हे हमर मन के लिए, और शायद ही आज कोई सोने वाला हे। तो संगवारी हो, अंत तक बने रहिहू, ताकि आप मन जान पाओ कि मोर पूरा मायके परिवार काबर आए हे। आप मन सोचत होहू होली, लेकिन वो रीजन नहीं हे, आप मन ला जरूर बताहूँ। तो संगवारी हो, आप मन ला बताहूँ कि मोर पूरा मायके के मन काबर आए रहिस हे, बहुत वेट हो गे। अभी एमे दीदी मन गाना गात हे, कॉपीराइट आ जाही, तो ये अच्छा समय हरे कि आप मन ला बताऊँ। तो अभी जेन भी हाल ही में घटना होए रहिस हे, तेकर चलते हमर बच्चा मन होली नहीं खेल पातिस, और हमर बच्चा मन के कोई दोष नहीं है कि एक रीजन के वजह से ओमन होली ना खेल पाए, और दीदी ला भी जगह बदलही तो अच्छा लगही करके हमन ये प्लान बनाएन कि खुद भी अपन अपन ससुराल में होली ना मना के मैं और मोर सेकंड नंबर के दीदी हमन पखांजूर में मनाए के प्लान जमाएन, और सब बच्चा बच्चा ला लेके मम्मी पापा भी अपन घर ला छोड़ के यहाँ हमन होली मनाए बर आए हन। और यहाँ बच्चा मन होली खेलही और दीदी भी थोड़ा खुश लगत हे, आप मन देख सकत हो नया जगह बदले हे त, काबर कि दीदी मानसिक रूप से बहुत ज़्यादा परेशान रहिस हे। संगवारी हो, अगले वीडियो में आप मन देखहू कि मोर बच्चा मन कैसे होली खेलिस हे। और संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही तो चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर कर दुहू और हमर चैनल ला जरूर सपोर्ट करहू। जय महतारी, जय छत्तीसगढ़, जय भारत माता, जय हिंद।